जी नमस्कार, कैसन बनी रहो सब। उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब पावर स्टार पवन सिंह के फाइनली पोस्टर रिलीज हो गई बा। बता दी हम कि कैसेट के नाम बा जागी ए बाबा। पावर स्टार पवन सिंह के गाना के इंतजार पूरा भोजपुरी इंडस्ट्री के सारा लोग करत रहा। काहे कि पावर स्टार पवन सिंह से तुलना करे वाला खेसारी लाल यादव के लगातार 3 गो गाना रिलीज हो गई बाबा धाम के, लेकिन पावर स्टार पवन सिंह के ओकरा बादो पोस्टर रिलीज ना भइल। एकरा के लेके पूरा भोजपुरी इंडस्ट्री में ई चर्चा होत रहा कि का पावर स्टार पवन सिंह के जेंगा होली गीत ना आयल, जेंगा तमाम लोक गीत ना आयल चुनाव के समय में, ओंगा का बाबा धाम भी ना आई। लेकिन सारा लोग के ई रहा कि ना भाई पावर स्टार पवन सिंह के बहुत सारा फुटेज जौन बाकी वायरल होत रहा ओसे अनुमान ई रहा जे पवन सिंह के गाना आई। लेकिन पवन सिंह के गाना आवत आवत पोस्टर फाइनली रिलीज भइल बा सोमवारी के दिन। फर्स्ट सोमवारी के रउआ लोग के पता होई कि अब की बार के सावन जो शुरू भइल बा, ई बहुत सौभाग्य से सोमवार के दिन से ही सावन के शुरुआत भइल बा। तो यानी पावर स्टार पवन सिंह के पोस्टर काल के रिलीज भइल बा। आज वीडियो बनावत हैं तो थोड़ा सा माफी चाहे हम, काहे कि वीडियो में हमने के थोड़ा सा अस्त व्यस्त रहनी ऐसे वीडियो ना चलत रहा। लेकिन हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के ई जौन गाना बा एमे पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह मिल के गौले वालो। लेकिन एक गाना के लिरिक्स रोशन सिंह विश्वास के हो। लेकिन म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह नहीं खान ना, प्रियांशु सिंह नहीं पिछला बार के बात थी। सरगम राकेश करके केहू बा, उहे बाड़न। पूरा हमरा नाम ई नहीं है, लेकिन सरगम आकाश केहू बा, उहे म्यूजिक डायरेक्टर बा। तो उनका म्यूजिक बा पावर स्टार पवन सिंह के संगे हमरा बुझाता पहला बार ई संभल बा। लेकिन हम एगो और बात बता दी कि आज कल जितना गाना बजाना हो रहा बा, जितना गाना आ रहा बा स्टार लोग के, अब कंपनी अपना माध्यम से लिरिक्स सेट करता, कंपनी अपना माध्यम से म्यूजिक सेट करता, कंपनी अपना माध्यम से वीडियो डायरेक्टर एक्टर सारा चीज सेट करता। सिंगर के सिर्फ गा देवे के रहता। ऐसे पावर स्टार पवन सिंह के ए गाना में जौन बा की प्रियांशु सिंह नहीं खान म्यूजिक दिले। बाकी तमाम गाना में प्रियांशु सिंह म्यूजिक दिले। तमाम गाना में प्रियांशु सिंह के म्यूजिक रहेला आ सारा लोग आशीर्वाद प्यार दुलार देला। बाकी रहुआ से हम इहे कहेम कि ई गाना के टीजर आज आवे वाला, लेकिन टीजर ना आइल। काल टीजर हर हाल में आई। पावर स्टार पवन सिंह के लगातार अभी 4 गो गाना रिलीज होके वाला बा। का कहब तू? हम का कहे, कुछ ना नहीं यार, कह कुछ कहे के मतलब ई बा कि पवन बिना सावन अधूरा। ई सब कमेंट में जनता पब्लिक पावर स्टार के जो चाहे वाला बा उ लोग कहत रहा, जौना कारण से हमनी के सोमवार के पोस्टर रिलीज भइल लेट होइला कारण आज हमनी के वीडियो बनावत तनी सन। खूब वीडियो के शेयर करी, चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब करी और ज्यादा से ज्यादा शेयर करके कमेंट करी, अपन राय जरूर बताई कि पावर स्टार पवन सिंह के पोस्टर कैसा लागल, जेमे